सही है, ला दे आग, सारे ढूंढ के ला दे आग। चा चीनी पत्ती सब क्यां में आग ला दी, भीतर के गोली लागे थी तेरे, बाहर ल्याई नै ठा के नै। बेबे, मन्ने कोई शौक कोनी टोपियां बाहर ल्याण का, वो तो सिलेंडर खत्म हो गया था, मन्ने न्यू सोची चूल्हा पे बना ल्यूंगी, मन्ने के बेरा ठोकर लाग जाएगी। ना एक बात बता, तेरी या सोचनदानी जे टाइम पे काम कर लेवे, तो यो सिलेंडर थोड़े दिन और नी चाल जावे? एक टाइम की रोटी सब्जी जे चूल्हे पे कर ल्यो तम, तो किमे बिगड़े है? चा बनाण ती सिलेंडर पड़ा रहे रे। अच्छा, एक बात बता, कितना चूल्हा पर काम करांगे? गर्मी लाग गई मन्ने भी। अच्छा? इतना कोनी बनता। खसम ने कहा कर फिर अपने ने, कमा के ले आवे, दो दो सिलेंडर भर के दे देगा। क्यां तै लड़न लग रही हो? क्या हो गया? देख ले भी माँ, बात बात में टोंट मारे, मेरा आदमी कमावे। टोंट वो मारा करे जो झूठ बोलता हो। मेरा धणी कमावे सै, अर तेरा 24 घंटे न्यू गट्टे भिड़ांता हांडे जा। तो कमावे है तो के हमने जान तै मारोगे? देश कमा रहा है बेबे। फिर इस देश में तेरे ये दो जामे होड़ शामिल कोन्या के? इन्ने जामण की टाल मार देवे, ये तो कर दे कोन्या। देख बेबे, तन्ने तो जमा रोना गेर दिया। के था इसमें? एक मुट्ठी चीनी थी, एक चम्मच चाय पत्ती थी, एक गिलास पानी था। ये एक मुट्ठी और एक चम्मच ना तन्ने ही दिखे है, क्योंकि किमे लाग तो रहा कोनी। महीने आले दिन जब बजट पास होवे है ना, वो मेरी आंख्यां के सामी होवे है, कितना खर्चा बैठा है, कितना सामान आवे रसोई का। तन्ने न्यू तो होया है कोनी भाई, ताता पानी होंदा, जा या जल जांदी, इसके ठोकर लागी, भाई चोट लागी, उस बात का तो तेरा दुख है कोनी। तो ठोकर तो लगेगी, महारानी देखिए, अपने तै फालतू बोझ के तो सैंडल पहर रही है या, हैं? बेबे, मेरी चप्पल टूट गई थी, मन्ने न्यू सोच्या ये पहर ले थोड़ी देर। न्यू 6 फुट की कोन्या है तू। मत। हाँ, इसी रहेगी गुटका सी, ठीक सै, आगे देख के चल्या करे। मैं कोनी चाहूँ लंबी होणी, मैं तो हूँ जिसी ठीक सूं। हाँ, ठीक सै। ऊं तिसल गया, ये तो ऊं पड़न आले तो कोई नहीं, तू तो ऊं बात का बतंगड़ बना रही है बे। मैं कोई बतंगड़ नहीं बना रही, मैं न्यू कहूँ उसने समझा, कड़े गई, इन्हें समझा, देख कर खड़ी हो ले महारानी। क्या बना ले? बना दूंगी, 5 मिनट रुक जा, मेरा बहुत दर्द हो रहा है पैर में। 5 मिनट रुक जाऊं? चूल्हे आगे तो बैठना है तन्ने। ये तो बेटी हाथ तो तेरे भी दे रखे होगे राम ने, बनानी तन्ने भी आवे है, तू बना ले चूल्हे पे। हाँ माँ, हाथ तो जरूर मेरे ती दे रखे हैं राम ने, पर एक बात और बताऊं, कमाण आला धणी भी मेरा ए सै, वो इनका कोनी, ज्यादा काम ये करेंगी। देख बेबे, मैं तो आराम करण की टाल ही कर दूंगी, आपे बना ल्याऊंगी चा, तू दुखी ना होवे। हाँ जा, ये होई ना काम वाली बात। तेल की मालिश कर लिए। किते ना गोली लाग रही, काम चोरी करदी हांडे हैं। कोड बर इसती चाह की कही थी, इतनी चाह नहीं बन ली, या न्यू सोचे थी, आपे पतीला धर लेगी चूल्हे पे, क्यों गैस तो सपड़ गई। और दूसरी ने देख ले, एक जोटा हो गया घेर में गई ने, जब डांगरां का काम कर कर आ ली होता है, न्यू सोचा है, अक आड़े टसक मसक लगी रही है, घरां जाके किमे करना ना पड़ेगा। एक बात बताऊं तन्ने, घमंड नहीं करया करदे किसी चीज का, घमंड तो सब क्यां ने झुका दे है, और अपनी तो औकात के है। मैं न्यू कहूँ, थारी ना होगी औकात, थारी सै भी कोन्या असल में। अपना में घमंड पूरा सै, अपना लोग कमावे है, आपां ने कच्चे काटने हैं पूरी जिंदगी। जिसका सिर झुक्या सै ना, उसका झुक्या होगा, अपना तो न्यूए रहेगा। उपरां थूक्योड़ा मुंह पड़या करे है। ना, अपना कौन अरे या मैं है ना, लेकर बैठ जा करे है। कौन घालै है इतना सारा गोबर? क्यां तै पढ़ी लिखी जब ये गोबर गेरना था। छी, तड़के तै पॉलीथीन पहर के हाथ में फेर डाला। हाँ बेटी, ये न्यू तो एक एक चौथी ठाण लाग रही, इसका खुरमे बनाओगी? फालतू की बकवास करने की जरूरत कोनी, और घणी लाग रही सै ना तो खुद आके घाल ले। हाँ बेटी, थारा होण दे सो होण दे, मैं गोबर घालूंगा और तसला सर पर ठा के ले जाऊंगा, के सुथरा लागूंगा? ना सुथरा लागता ना तो इतना ज्ञान ना दे, ठीक है ना? मेरे हिसाब तै कर लेन दे। हिसाब तै तो कर ले बेटी, फिर न्यू दोनों हाथ ला के घाल ले इसने। के बात होगी बाबू? अरे बात क्या होगी बेटा, किमे कोनी, मैं तो तन्ने बताऊंगा कि फिर खामखा आड़ै रोला बधेगा। बात क्या तो कोनी, इतने ऊंचे ऊंचे बोलण लाग रे, बात ही सुना है। रोला तो बधाणा ही सै इसने। तन्ने शर्म कोनी आंदी के बाबू के कुकर बोलण लाग रही है, न्यू बोल्या करें? शर्म तेरे बाबू ने ना आंदी? एक हाथ तै लत्ता संभाल रही हूँ और एक हाथ तै गोबर घालण लाग रही हूँ। आके बीच में, इसने तो हर काम में रोक टोक करनी हो सै मेरी गेल। बेटी, मैं सर पर कोन खड़्या था, मैं तो स्प्रे आली टंकी उतरा ताऊ ले गया था और इसकी फैन बेल्ट ढीली कर ल्याया, वा देखूं था। और अपनी चीज तो संभालनी हो है। और फिर रही बात, तम तो मेरी धर्म की बेटी है हो। तन्ने ना घणी बकवास करण की जरूरत नहीं सै। ना बेटा, लड़ाई ना करे, ऊं भी या तो अपनी धर्म की बेटी है। रहण दे, रहण दे, अच्छा ना बणे। एक तो लड़ाई करवा दी, अर इब साहूकार ने हरी बणा ऊपर तै। बेटा, मैं लड़ाई कोनी करांदा, मैं तो बुझाऊं और सूं। दूध पीणा है ना, तो यो गोबर भी गेरना पड़ेगा। न्यू कोनी फ्री में दूध पा देगा। मन्ने ना दूध देण आला डंगर अच्छा लागे सै, ये गोबर करण आला ना। अच्छा, कल तो तू न्यू कह देगी, मन्ने तो घरां बैठी बैठी सूती सूती रोटी चाहिए। कौन देगा रोटी तन्ने? ब्याह के लेके आए सो ना, तो रोटी भी देणी पड़ेगी। अच्छा, इब मैं तवा चढ़ा के रोटी पो के फिर देऊंगा के तन्ने? आ बेटा, गलती मेरी सै, या मन्ने कह दी, अर मेरे सिर ठेकरा ना फोड़ो लड़ाई का, घरां बिक जाओ। हाँ, हाँ, बड़ी आसानी तै कह दी, घरां बिक जाओ। एक ने तो पीसे भर के नौकरी लगा दिया, अर इसका के, हम ना दिखते तन्ने? मेरा भी सपना था बाबू कि नौकरी आला गैल ब्याह करवाऊं, मेरे तो सारे सपने मार दिए तन्ने। बेटी, सारे सपने के किसे के पूरे होए हैं? बाबू, तू है ना या तेरी टंकी संभाल ले, अब चल तू। जाओ घरां ताबी। एक तो इन बाळां में भी इतनी भुंडी खाज माची, जब इनके डेरे पड़ रहे हैं। पड़े जगह, कई दिन नहीं कटवाओगा तो इनने। अरे तेरी सुसरी ये खट्टी मीठी मिर्च लिया ही, मेरे के को बाळक जामणा सै, साग सूग नहीं बनाया। गोबर खा ले थोड़ा। हैं? साग सूग नहीं बनाया, गोबर खा ले न्यू कहूँ। क्यों? सुना कोन्या? बेबे, इस तरियां क्यों बोला है? रोटी तो खा लेण दे, गेटुआ तळा उतरण जाण दे। भाभी, दो आलूआं में के ढूंढ उजड़ा है, बड़ी ढंग से रोटी लाग जांदी। इब या हरी पीली मिर्च पड़ी सै, या खाण की नहीं खूण की किमें। छप्पन भोग नहीं बनवा दूं तेरे खातर। देश बना गिटणना चाहिए, काम कर दिया नहीं जोर पड़ा है, काम भी कर लिया करे। तेरे ती हाथ अर पां दे रखे राम ने, कमाया करे। के बात बेबे, खेत का यो कल्ला ए काम करे, इसका बड़ा नाज सारे खावे, न्यूए कोनी बनता यो। नाज नाज तो पेट भर गया, हैं? और कौन से नाज की बात करे है ना, बोन चल रहा है ना जब यो। आज खाद के दिए भाई, आज दवाई के दिए, आज फलानी चीज के, ढिकड़ी चीज के, रुपये मांगने पहले शुरू कर दे यो। फिर जो सी फसल होवे नी, वे बेच के भी तमने ही देवे, घर में ही लागे सारे। ओ, रुक जा, थोड़ी नीचे ना आकर बात करे। कौन सी बेच दी? के ही बेच देगा यो? हैं? खाण खाण जितने दाणे मुश्किल तै लिकड़ेंगे वो किल्टे में। देख भाभी, दाणे चाहे खाण जोगे लिकड़ो अर चाहे बेचण जोगे लिकड़ो, मेरा काम सै काम करणा, ना कि मन्ने नू तसल्ली बैठाणा कि इतनी क्यों तो पैदा होणी होणी है। दाता के हाथ में सै, बारिश आगी, ओलावृष्टि होगी, पड़ गए, हो गया खराब। दाता के हाथ में कोन्या, तेरे हाथ में सै। छोड़ खेती बाड़ी ने, कमा के ले 50-60 हजार रुपये, दोनों टाइम सब्जी दूंगी बैठे ने तने। एक बात अच्छा, खेती छोड़ देगा तो न्यू पेट पड़ जाएगा के? न्यू क्यों पड़ जाएगा? तेरे ने क्या है? कमा के ले आओगा, हैं? दिन में कमाओगा, रात में कमाओगा, 25-30 के में तो सारा लावेगा। तो कित्ते ल्याऊंगा मैं? उसका तो सरकारी नौकरी में सूत बैठ रहा है। तो कड़ता होगी सब्जी, कड़ता होगी सब्जी, खा अपनी मिर्चा ये ला टिकड़े। अरे एक बात और सुने, सांझ ने जो 2-3 किलो दूध रखा है ना, आज तो बंद कर दिए, सारा डेयरी में पहुंचाया करूंगी। सिर्फ मेरे जितना और तेरे जेठ जितना यो दूध बचना चाहिए बस। क्या था बेबे, न्यू अन्याय ना करे घर में। कौन सा अन्याय है? 4000 रुपए की बोरी मंगाई सै, 2100 रुपए का बिल बनाया डेयरी में। फिर? हैं? गोजी में तो दे जाऊंगी मैं। इन हाथां तै गोबर मैं ए गेड़ूं, दूध मैं ए काढूं। तो फिर चाय पानी बंद करवाया मन्ने? चाय पानी तो पियोगी ना? बकवास लाग रही है, गोबर भी ना गेरेगी और फालतू बोलण लाग रही है। खर्चा देख के मैं चाल्या करो। ठीक सै, कोई ना। गिट ले, तले तले ना ले नू, सारी समझूं मैं। जरूरी है के तन्ने बोलना? खा ले भी ये रोटी। बोलना के यार, यो तो नौकरी तो के लग गया, बेगन मचा दिया इसने तो। फिर तू खड़े होके रोटी क्यों खावे है? आ किधर ले आए? इसी आवे, और डाल किया, ओके नहीं है, आओगी 2-3 दिन, रमा हो जाएगा ना, फिर कोनी आवे। ओ के गेल बतलावे के लिया, मन्ने दे दे, दे घूंट मन्ने भी मार ली। क्या खातर दे दूं? गैस सी हो रही है। तेरे ती 20 बार बता लिया है, हुक्के का हाथ नहीं लाया करा लुगाई, यो मर्दा का होवे है। तेरा हाथ में देख के पकड़ रहा है, या है ओखटी, अर या हो है लुगाइया की। तेरा हुक्का है ना, अदे वो कूण में धरया है, अर उसने भर लिया कर। तू मन्ने घणा ज्ञान ना देवे, वा बहू आई आड़े, घेर में गोबर गेरण, उसका गल्ला नहीं आया जर तू। के हो गया? मेरे पे कोनी इनका गेला गेला हांड्या जांदा। गोबर घालण आई थी, अर वा मिंगणे हे घालै थी। मैंने बोल्या, "बेबे नू ना घालो, दोनों हाथां तै नू गोबर घाल ले।" मेरा तो सर पर ना चढ़ गई। तू क्यों कहवे था? वा बागड़ की सै, उसने नीरे ऊँट के मिंगणे चुगे, वा न्यूए घाल्या करे गोबर मेरे धोरे भी। तो मन्ने के बेरा था अभी इस बात का? बात का? घरां में न्यूए खड़दम उठ्या रह, कोई नी सांस आंदा। घरां के हो गया? के हो गया? तन्ने के बेरा कोनी इस बडणी बहू का, हैं? वो छोरा नौकरी सा लग गया, वा तो जम्मा ए सांसें नहीं लेंदी। यो भी अच्छा खड़ दूं। क्यां ए चीज का हाथ नी लाण देंदी, या भी थोड़ी हो जाएगी, यो खर्चा घणा हो जाएगा, न्यू ना करो, न्यू ना करो। हमने तो जमा भैंस ए पाणी प्या री है। तो नू कह, वो ओड़ै कमावै तो यो आड़ै खेत में भी कमावै है। वो कोनी दिखदा, इसतै तो अच्छा नौकरी ए ना लागदा। सारे एक से होंदे, कुण सा है, कुण सा न कहण ज्यूं कोनी था। तो फिर कोई ना कोई इसका भी सूत बिठवा दूंगा मैं नौकरी का। बैठेगा जद बैठेगा, ईब तो खड़िया खोड़िया हो रहा है घरां। एक बात कहूँ मैं? हाँ। टुकड़ा है ना मेरा, थोड़ा खेत में पहुंचा दिया करो। क्यां तै भाई, तू सीरी है, हैं? इस घर में जाम ए कोनी रख्या। थाली खोस ली हाथ में तै। किसने खोस ली? भाभी ने खोस ली, और कुण है? नू बोली मेरे धणी कमाओ, तम तो गचड़ गचड़ खाओ आड़ै। के बात बाबू, खेत आली कमाई कित भेजै तू? देख ले। भाई, आड़ै रहे हैं, ये गेहूं है, किमे तो ये इन टंकियां में घाल ल्योगे इब, तीन टंकी खाली पड़ी है, और किमे वो मंडी में गेर के आ रहे हां, उनका हिसाब तमने ल्याके दे दूंगा भाई। वा तो नू कहवै, सारे ठाले खाओ, मेरे खसम की कमाई खाओ, आपां तो कुछ नी करदे, टोला नी फोड़दे, हैं? कमा कमा के बळद ज्यूं खेत में काले हड्ड कर लिए, सिर के बाल भी उड़ गए छोरे के, पर उसका आया कोनी होंदा। यो तो बात है, खड़ दो माचा ढूंढ में। बाबू, फिर उसका भाई साहब तै बात कर ले ना, नू तो भाई इसकी समझा तू। उसे की बकायड़ी तो बोल रहा है या, इसकी के हिम्मत थी बोल जाया, हैं? हिम्मत तो उसकी भी कोनी, उसका ओड़ै बैठे बैठे का नासां में लठ चढ़ा दूंगा। रहण दे, खूंटा कै ताण बछरुआ कूद्या करै, इसका खूंटा करड़ा है, जदे तो या बोल रहा है। वो कद छुट्टी आण की कह, धर लाट साहब इब। बाबू, मेरी के उसतै बात हो, ना मेरे तै यो बताओ है। मैं करूंगा बा उस्ताद शाम नै बात, और मैं बुलाऊंगा, फिर देखूंगा कि ढूंढ में के हो रहा है। उसने तो जमा नासां में डंडा चढ़ा रख्या है इस बहू ने तो। या तो न्यू सोचै है जणू मन्ने नौकरी लगाया है, न्यू कोनी बेरा हमने कितने पापड़ बेले हैं इस नौकरी खातर। हाँ, उन्ने न्यू कोनी बेरा, वो उसका वो के बोल्या करै, वो नंबर है, वो लेगी, कह विधायक का चक्कर काटे मन्ने, कुकर मन्ने हाथ जोड़े हैं, कुकर मन्ने उसका नंबर गिरवाया है। बेरा है कितनी जुत्ती तुड़ाई थी हमने तो बेरा है, फिर उस सरसिंडी ने कौन बतावै? बाबू, एक बात नहीं करती, इन आपका घर में किमे कोनी देख्योड़ा था, अर आड़ै सब किमे पाग्या, ठेकेदारनी बन गई या। चौधर जमावै है बेरा बेटा। बेटा, हाँ? नंगे घर आई, छके घर में आगी। मैं तो न्यू कोनी बोलदी, न्यू कह देंगे, बसे बसाए उजाड़ दिया, रांड नै सुहांदे कोनी। ना। हाँ। वा काटड़ी देख। हाँ। चक्कर काटण लाग रही थी, देख ले फिर। गेर दो ना गसानी तू, और तू नू बता, खेत में जाया था के? लाइट आ रही है। ले बेबे, इसमें पानी डाल के और सारे लत्ते इसमें निकाल लेंगे। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोनी था। शुक्र है तू ज्ञान दे दे मन्ने। कोई बात कोनी, एक बात बता, मेरी भाभी आण की कही थी, तो मन्ने भी उसका खातर कोई सूट साड़ी कुछ लेके आणा पड़ेगा। बेबे, तन्ने नी, आपां नै भी सूट ल्याणे पड़ेंगे, और वा भी सारां लेके आवैगी, तीनुआं के बराबर, और चौथा सूट सासू का। आई समझ में? समझ में तो बेबे मेरै आगी, पर यो तो बहुत घणा खर्चा हो जाएगा। आड़े कै लिकड़े थे तो बोले मैं भी मिल जाऊं, मखा आ जा। या बात तो ठीक सै, फिर तू क्यूं खर्चा करवाण लाग रही है? जे किमे सामान नी ल्याए वे तो थू थू होवेगी। इस बात खातर कहूं मैं, तू ए जाके मिल आइए, ना खर्चा करे इतना। इब उसने हाँ कर दी, क्यूकर नाटूं? वा तू देख ले बेबे, मेरा तो बताण का फर्ज था, क्यूं तू मन्ने पूछै थी? नी मन्ने के लेणा, बता। मैं बताऊंगी, वो रहन लखा। के कहे तू? तेरी भाभी आवै है? नाट जी, इस समय बुलाई है, तेरी भी है, तेरी भाभी की भी। खामखां जात तरवा कर जागी आड़े तै। हैं? क्यों? थारे धोरै तो कोई गिन्नी होगी नी। इब आड़ै आओगी, बढ़िया तुमने खाण ने भी देणा पड़ेगा उसने, और के मेरा मेहमानतान भी करनी पड़ेगी। के बात? हाय बेबे, न्यू क्यूकर बोलै है? घर में हम ना रहते, तेरे अकेली का सै? घर में रहो हो बस, घर में किमे ना है, और किमे ना मांगती तम। क्यों? मेरा आदमी कमावै है, घर की ना एक एक चीज उसकी कमाई तै आ रही है। कितै भी नजर मार लोगी ना तम, यो टब होया या मशीन होई, हैं, ये घर पर रंग रोगन होया, ते ये और तो और ये खुट्टी लाग रही ना, ये भी उसकी कमाई तै लाग रही है, तो तम के मांगो? ठीक है, माना या बात, फिर रिश्तेदार तो घर ना आया करै, क्यूं जात तरवाण लाग रही है म्हारी? तो रिश्तेदार मेरे आओगे, थारे थोड़ी आओगे। के बात है, मोल की आ जो इस घर में आ रही है? खसम धोरै रपिये मांगो रिश्तेदारां खातर, मिठाई खातर रपिये मांगो, ठंडा खातर रपिये मांगो, जै रपियां का ब्योंत हो तो रिश्तेदारां ने बुलाओ। देख, हमने कोई चीज ल्याण की जरूरत कोनी, हमने आच्छी ढाल बेरा है, उनने के चाहिए, सिर्फ चाय की घूंट पी के जाओगे, तेरा ढूंढ ने सिर पर ठाए कोन ले जाए। ओहो, फिर तो एक काम करिए, ब्लैक टी प्या दिए, हैं? एकली पत्ती पत्ती तो सज जाएगी, ना उसमें चीनी गेरण की जरूरत, ना उसमें दूध का खर्चा करण की जरूरत, है ना? नू ही प्यांदी होगी ना चाह। देख भी बेबे, मन्ने कहण की किमे जरूरत कोनी, भाभी इसकी आवे। जे मेरी भाभी आंदी हो तो तू किमे कह के दिखा, मैं देखूं तन्ने। भाभी तो इब मेरी भी आवेगी, और तेरे पे जो बने ना वो कर लिए, आवेगी आड़े तो वा। कोई ना चिरमठी, एक बार बुला, फिर देखिए किस मुंह तै उल्टी जाओगी। जा, जा। ए, मेरी बात सुन, मैं तो उसका आगे न्यू फॉर्म बनाऊं थी, अर तू रहण दे, नाट जा उसती, खामखां जात तार देगी आंदे, तन्ने बेरा नी इसका स्वभाव का। बहुत दिन हो लिया इसकी सुनती हुए, जात तो आज इसकी तारूंगी, अगर जे किमे बोलगी ना मेरी भाभी ने या। किमे कोनी बना तेरे तै, ठीक सै, मुंह लुको के भीतर जाओगी फिर तू, बेइज्जती करा के ना, अकेला उन आदमियां की करवावेगी। आवण तो दे एक बार, फिर देखांगे कितनी बोलेगी या, जबान कच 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 चाले ना, आज इसकी जबान ही काटनी है मन्ने। ठीक है बेबे, तू भी कोनी माने, करवा ले बेइज्जती, लाइट भाजेगी, मन्ने कपड़े धोने सै। मेरा ही गिर्दा पड़ गया इसमें तो, ये कूलर भी चालू करना पड़ेगा। ओहो, खत्म ही हो रहे हैं यो भी। के करण लग रही है? देखूं थी इस कूलर ने, ठीक ठाक है कोनी, हैं? एक और नया ल्याणा पड़ेगा। एक और चानस हो गया। इब के कर दिया तन्ने, हैं? वो खेत आली मोटर बळगी, के करां इब? बळगी? फिर तन्ने के जाणबूझ के बाळी है वा? इतना डरे क्यों है? अरे डरण की बात तो या सै, आज फिर जिक्र होगा ना रुपया का, अक न्यू न्यू नुकसान हो गया, फिर सर पे को खेलेगी, न्यू कहोगी तू मन्ने धक्का फूकी है। फेर के तू दब के रहेगा? बता, जरूरत की चीज तो ले आई जाएगी, हैं? नाजायज खर्चा तो कोनी करता तू। जो भी अनाज हो नी, सारा इनका धड़ में फूका तू ले आए ना, न्यारा कोनी कमांदा। अरे लाइट खराब हैगी, नहीं तो कोनी बळा रे, स्टार्टर भी बळ गया और वा भी बळगी। फिर बळगी नी तो बळगी, इब के जिक्र है, नई लिया। ठीक है, कई दिन की हो रही थी पुरानी वा भी। नई तो 20,000 रुपये लागेंगे। तो फिर के बड़ी बात होगी, तो काम भी करता होगा तू इतना तो। अरे काम तो करां हाँ, उसे ने ठीक करवा लेंगे, उसके ठीक कराई के रुपये मिल जाएंगे राजी खुशी, तो ये बढ़िया हो जाएगा काम। ठीक सै, तन्ने जिस तरियां भी अच्छा लगे नी, तू कर लिए। अर मेरे धोरै आया तू ऊपर छात पर चढ़ गे, तो नीचे भी बात कर सका था कि मैं ले रही हूँ रुपये। अरे फिर भी तेरा का जिक्रा करोड़ा ठीक सै, इब आपे कर लूंगा बातचीत मैं। ठीक सै, तो कोई जरूरत कोनी किसे तै दबण की, ठीक है, बराबर आपां भी काम करां। मानू वो साला नौकरी लाग रहा है, तो ताम भी लाग जांदे नौकरी। जब तो भाई का चक्कर में आप खुद कम पढ़े और उसती पढ़ाए गए, जब तो इतना बाथ दे दिया रुपया का, भाई तू लाग जा, हम तो टाल कर देंगे। इब है किसी का गुण श्यान? इसका घास भी लेना पड़ेगा, न्यू तो काम कोन दे। चलो बात करूँ एक बार। कर ले। झड़का लेंदी, नया लियावांगे। हाँ, बात तो इस तरह केवे, नया के रुपये फिर मांग लिए उसते, देवेगी तने? माँ। हाँ। न्यू था, वो खेत आली मोटर जळ गई। हाँ। भाभी किमे रुपये दियो ना, और ठीक करवा देंगे, मिस्त्री ती ठुआ देंगे, 3-4 दिन में बंध के भी आओगी। भाभी के धोरे पेड़ ला रख्या रुपया का, हैं? अक भाभी तोड़ के ने दे देगी, भाभी दिए रुपये। के? उस दिन तो तेरी लुगाई बड़ी बड़ी बात हाके थी, मेरा आदमी के कमाता कोन्या, हैं? खेत में गधा लगी होया रहे यो, तेरा ही धणी कमा के ल्यावे है, क्यां के पसारे आज हाथ? मेरी बात सुन ले, खेत में तो पैदा भी आई है, हैं? अच्छा। 2 लाख है। हैं। घसड़ दनी तेरा खाता में गिरा दिए तेरा सुसरे ने। खेत में खर्चे भी होंगे, वो पीसे तो लागेंगे। मोटर समरावेगा जदे तो बाड़ी बीजेगे। तो उस दिन का रोना पड़ रहा है, जिस दिन के वे 2 लाख रुपये वो बुड्ढा ने मेरे हाथ में दिए हैं। नाम शाम के ना दिए, 3.5 लाख ला रखे हैं। क्यां के ला रखे तने 3.5 लाख रुपये? क्यां तै रुपये भी ना लगे, कदे चीनी सपड़ जाए, के बे हल्दी सपड़ जाए, के बे नून सपड़ जाए इनका, हैं? अरे एक बार डांगरां की बैठक नई बनवा कर धर दी, के बात है? पुराणी में के खतरा था उनने? फट्टी ला ला के मसां जुगाड़ कर रख्या था, सारी तो कड़ी टूटी पड़ी थी। कुएं में को डांगर दबण आला राह हो रहा था, जा म्हारी चेजी ला के बनाई थी या। ए ने चाहे कितनी कह दो, ए की साइड तै मिनख मरो या डांगर, के मतलब सै इसने? सारे दिन नौकरी के घमंड में छिड़े जागी। मैं न्यू कहूं टटीरी ने कह दे चुप हो जाएगी, ना तो कोणिया नीचे ले लूंगी रे, कम मर जाएगी। सही कहे बे। बहुत दिन सुन ली तेरी, ठीक सै ने? हाँ। मेरी तो सुननी पड़ेगी, ये ढूंढ में रहोगे इतने। ना तो एक काम करो, झोला झंडी ठाओ और लिकड़ो ढूंढ में तै। वो बेरा ना कित जा रहा सै मुंह छुपा के, सारे ताने मन्ने सुनने मिले है। शामी तू बोलेगी तो ताने तेरा बाबू सुनेगा, और वो के ठेकेदार लाग रहा है। कोई बात कोनी, जै जी में है ना, आ जा जब लियाइए मेरे शामी। ए, भैंस मुंह आली, बाप तक ना चली जाइए, नहीं तो देख लिए बात अच्छी ना रहेगी। और जिसी दिखूं सूं ने, उसी सूं कोनी, बकरी का दूध पीऊं, कति तरोड़ मरोड़ के धर दूं तेरी जबान ने। मैं न्यू कहूँ, इस भैंस के शामी भी ना जिए, सींग घणे पैने ले रही है, जब ठा के बगा दी ना तो दूसरे काम में तै अस्थि पिंजर ठा के ल्याणे पड़ेंगे तेरे। मन्ने सींगां की जरूरत कोनी, पटका तै खा जांगी तन्ने। हाँ, हाँ, ये बलोए लगी है, खा जाएगी पटका तै। हाँ, के ना यो भैंस तो कम तकड़ी होवे, जो बकरी का दूध पीवे नी, घणी तकड़ी होवे। चुप हो जा। के सलाह देवे है? दोनों ने काख में बोच लूंगी ना, जो जी लिकड़ जाए। तो मैं लड़न ने बैठे हो क्या रे? ठीक सै, हाँ? मैं बोलण लग रही कि मैं। बात थी कि मेरे ले गया खड़ा है। तो बात कोना रपिए। बात खत्म। क्या तक कोनी रपिए? कोना। ना, एक बात बताऊं के, ये न्यू बताऊं, इतना 3.5 लाख पूरे नहीं होंगे, हाँ। इतना कन्नी कोन मिलेंगे। कोना मिला है, कमाओ, और जुकर मोटर खराब करी है ना, न्यू ठीक करवाओ ने। तो ठीक कित तै करवाऊंगा, मेरे गोज में को रुपया नहीं होगा तो मिस्त्री की उठा के ले जाएगा। रुपये तो तेरे खाते में धरे हैं। करवाओ उधार फेर, हैं? कमा ले, कमा ले, इतनी लट्टू में सिर में ना रे, न्यारा हो जा, मानना नहीं वो आदमी। इसी तीसी तो तेरा बाबू की हो भाई, इसका खाते में रुपये गिणवा दिए। मेरे खाते की मायने रो, 1.5 लाख की भी कमी है पूरे होण में, बकवास लग रही करने, 2 लाख रुपये तो दिए होंगे उन्हें। न्यू बताओ, वो म्हारी म्हारी बनी है, थारा किमे हिस्सा कोनी। के बेच दे ससुरे ने ठा के आज। ना, तू डांगर आले गिणान लाग रही ना, उसमें के हिस्से के डांगर बंधेंगे, तेरा भी सीर होगा। मैं कहने लग रही, बेच दे ससुरे ने, मैं तो किलो दूध मोल बांध लूंगी। हाँ। अरे, उसको बोला। तो बिकवा भी देगी तू। हाँ। हाँ। ए! कच, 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 कच। क्यों तू मेरे छोट हो, ए भाई। मैं न्यू कहूँ थारे गुदड़े मारूंगी, बाहर रीना। रहने ठिकाना नहीं मिलेगा। रीना, तेरे तो है नौकरी का घमंड, तू तो नहीं सोचे ढूंढ में रहना, तू तो सै भाई मेरे को, मेरे को सै। तू तो चंडीगढ़ ले लो भाई, अपने धणिया ने नौकरी ला लो तुम। मेरे को सै यार, तुम भी कर लियो मेरे घमंड। तू तो चंडीगढ़ जाके बैठ जाएगी, हमने तो इसे गांव में रहना है। ओ जाऊं ना चंडीगढ़, तुमने सोचा ढूंढ छोड़ जाएगी, हैं? जमा ना जाऊं, अड़े छाती में कौन से पास, कौन से पास नहीं आंदे? के चाहे तू? आराम से बात कर। मैं न्यू चाहूँ, एक तो खर्चा देख के करया करो, ठीक सै, बिना बात के खर्चे होना, मोटर चला के धरती पर लोग ने, ये भी रुपये मेरे पे मांगे, क्या नाम के मांगे है? देख, मेरी बात सुन, इसने जान करके जड़ाई है, तार भिड़ाए थे। हाँ। मीठी मीठी बोलने की जरूरत नहीं है, कन्नी नहीं दूं एक भी, ठीक सै। ना, इसने तो कैंसर क्या बाड़ी क्या के लबवाएंगे? हाँ, न्यू तो खेत बंजर हो जाएगा, बंजर मैं कोन रहण दूं भाई, या तो लोग सही होगी। साबत गाम ने इकट्ठा कर लियो, अनु को म्हारे खेत में क्या आइयो भाई। हाँ, तमने नाश करया था यो, हैं? जब तो सारे रुपये इकट्ठे करके और उसकी नौकरी महाले समझदार है या भी, हैं? रुपये इसका खाता में गिराए जाओ। समझदार कोनी माँ, इसकी ना देही की तरिया दिमाग भी मोटो है। रे प्रदीप, रे बोल्या कोनी। रे प्रदीप, बोलदा कोनी बेटा, के बात सै? बाबू, सफर में आया हूँ इतनी दूर तै, अर थक रहा हूँ। इब्बे किमे ना बोलो तामी। फिर बेटा, कई दिन में आया है, राम रमी तो कर सके है। रे, तेरी इतनी तो जबान खुलदी होगी। खुल रही है बाबू जुबान, इब्बे मन्ने एकला छोड़ दे, जा तू। ठीक सै बेटा। भाई, इसका मैं हाथ धोण लाग रही, तू एक पासे धो ले। तो के हो गया माँ, डांगर ही तो पीवां सै। हाय, तो डांगर पियो तो डांगर सुथरा कोनी पी ले, भूंडा पियोगे। माँ, के हो गया, हाथ धो लिया बस, ठीक है। ओहो, तो हमने तो कहन दे, माननी तो है नी, करोगे आप आली। ए माँ। हाँ। इन बातां तो छोड़। हाँ। वो घर ना जेठ जी आ रहे हैं, बोले ही कोनी किसी के लिए, मुंह उतर रहा उसका तो। बेबे, घणे दिन में छुट्टी आया है, रुपया का बैग भर ल्याया होगा, अर अपने गेले क्यों बोले था, आपकी लुगाई गेले बोलेगा। माँ, यो कौन सा मतलब होया? घर में आपा सारे हो गए, बाबू आया था पीछे पीछे, इतनी देर बोल के चला गया, राम राम भी कोनी करी उसने। अर माँ, घर ना जाके पूछ ले, मन्ने तो किमे दिक्कत दिखे सै, लागे बीमार हो रहा है। किमे दिक्कत कोनी, उसका हो रही है मरोड़, अर मैं क्यों पूछ लूं? वो मेरा जाम रहा अक मैं उसका जाम रही हूँ। पूछने तो उसने चाहिए, भाई माँ ठीक सै के बाबू ठीक सै, परिवार में ठीक ठाक सै, पर क्यों बोले? बोलेगा क्यूकर माँ, बोल्या उसने पीसे ब्याज समेत वापस ना करने पड़ जा। ब्याज समेत? हाँ। के बोलण लाग रही है तू? हैं? नौकरी लग गया जब दिए ना। कि बात तो तन्ने ठीक कही है माँ, या बात भी सही है इसकी। और मरोड़ तो या है बे, क्यों बोलेंगे इबे, हैं? उसकी लुगाई आपां ने सौ सौ सुनाए जाए, उसके दम पर सुनावा वा, नी उसकी के हिम्मत है, वो आपां ने सुनाए दे, आपां सुन लिया। सही कहते बेबे माँ। हाँ। फिर इब के करना है? करना के है? बोलेगा तो बोल पड़ूंगी, नी बोलदी मैं भी कोनी। उसमें मरोड़ है जो म्हारे में भी मरोड़ सै। फिर यो कौन सा मतलब होया? सारा काम उनने कर करके देओ, सारे टिक्कड़ पाथ के देओ, सारा घेर का करके देओ, यो सब दिन हम काम ही करती रहवांगे? ना करो, काम बांट ल्यो, थारे बांटा का कर ल्यो, छोड़ दिया करो, हैं? वो तो बांट ले कोनी। माँ, तम बांट के देओ। कोई नी, वो आया किमे तो समाधान होगा, काम कर ल्यो। ठीक जाओ। सै तो के के रे रे, के के कर दिया तने काम? चल, जो भी है कर ल्यांगे। घेर का बन गया माँ सारा काम? करे लिया, या तो हाथ धोवे थी, मैं कहूँ थी माँ, मैं गड़ोई में हाथ ना धोया करो। के बात हो रही है? अड़े घेर में क्यों ले आया? घरां किसे का डर सै के किसे साले का? हैं? खुल के नहीं बोल सका था? यार, समस्या हो रही है बहुत। के? मेरे तो नू भी नहीं समझ में आने लग रहा, तन्ने बताऊं कि ना बताऊं, और बताऊं तो के बताऊं? हाँ, तो मन्ने नहीं बताओगा तो किसने बताओगा? जो बात सै वा खुल के बता, नू गोल गोल ना घुमावे। नौकरी गई। हैं? नौकरी गई? हाँ। पर नू क्यूकर? नौकरी तो तेरी सरकारी थी ना, नू क्यूकर चली गई? मेरी ए कमी में गई है यार। तन्ने ऐसा के कर दिया? बस वो ए लालच मार गया। मतलब रिश्वत है? हजार बार समझाया करती, लोग आजकल ना कानून बहुत सख्त हो रहा है, या सरकार बहुत सख्त हो रही है। ये मत लिए ऊपरले रपिये, किसी ने वीडियो वीडियो बना ली ना तो घल जाएगा। अरे गेल्यां रहणिये नै इसी तिसी कर दी मेरी तो। ये गेल्यां रहणिये तो जड़ काट्या करें, तन्ने अकल तो कोनी। अरे इसी तिसी तेरी कड़े होगी, या तो मेरी होगी। अरे यार, नौकरी नौकरी कोनी गई, 40 लाख रुपये भी देणे हैं। 40 लाख रुपये? इतने रुपये कड़ तै ल्याऊंगी, इतने तो जोड़े भी कोनी आज ताईं। हैं? और 15 दिन का ही टाइम है, पैसे तो देणे पड़ेंगे, नहीं जेल होगी। यो अच्छा काम करे लोग, तने नौकरी भी गई, ऊपर तै यो 40 लाख रुपये देंगे कित तै? मैं तो 3-4 लाख रुपये जोड़ रही हूँ बस खाता में, और तो गए सारे। हैं? सही है, बढ़िया। गाड़ी गुड्डी भी बेचांगे तो भी ये तो 1.5-2 की गाड़ी बिकेगी यार। तो क्यूकर, अभी सीधे पादर में बात कोन लागे। ये तो मन्ने नू दिखे है, बाबू तै ही बात करनी पड़ेगी, जद यो मामला सुलझेगा। घर के तै किस मुंह तै बात करांगे आपां? बहुत भुंडा सलूक कर राख्या सबकी गेल्यां, बोलण जोगे कोनी आपां। तन्ने के खड्डे खोद दिए? लाल मिर्चा की रोटी खाया करते ना, जब भी कदे सुख तै रोटी नहीं खाण दी मन्ने। सारी हाण चैं चैं पैं पैं, बेरा नी किस किस बात पर टोंट नहीं मारे मन्ने, कड़े कड़े नू कंजूसपणा नहीं दिखाया मन्ने, और खुद खुला हाथ करके ना खर्चा करती रही। बहुत भुंडा काम कर राख्या मन्ने तो इन गेल्यां। राण, तन्ने भी सत्यानाश करण में कोई कसर नहीं छोड़ तो रखी। मन्ने के नू बेरा था कि इसी दुख की घड़ी पड़ जाएगी। मैं तो नू थी, क्यों खामखा ये मेरे आदमी की कमी पे मतलब मौज कर रहे हैं। तो मन्ने नू ए दिखे, मन्ने ही बात करनी पड़ेगी बाबू तै। चाल, गलती मान लूंगी, और के रहो। नू कह्या करें, बुरे वक्त में तो ना अपने काम आया करें। और अपने हाँ, आज अपना बुरा वक्त आ गया तो तन्ने अपने दिख गए यार। हाँ, तो चाल देखूंगी किसे तेरे अपने हैं, यो हमने भी जिसी करी है उसी हमारी गेल्यां करेंगे, हमारा साथ देंगे। चल। आ जा। बनी तो माड़ी है भाई। आज थारे दोनुआं काम कुकर याद आ गए, या तो म्हारे गेटुआं में तै टूक काढण नै भी होई रहा करदी, हैं? नू कहा करदी, तम तो लाल मिर्चां जोगे भी कोनी, म्हारी इतनी बिरान माटी कर राखी थी तेरे करके नै। आए माँ, इसमें मेरा के खोट सै? मैं तो इतनी दूर बैठा था, मन्ने के बेरा थारे गेल्यां के हो रही है। मेरे आगे तो इब बताई है इसने, अक नू नू कर राखी थी। हाँ, ठीक सै बेटा, अपनी जिम्मेदारियां नै कोई कोन समझदा, आप पे पल्ला झाड़ जे हैं। बाबू, मेरे पे गलती होगी, इब चाहे मन्ने मारो चाहे छोड़ो, और जो म्हारे पे ये मुसीबत पड़ रही है ना, उसमें तम म्हारा साथ दे सको हो। इब हम क्यां की मदद करां, हैं? म्हारे धोरै तो किमे कोनी, हम तो नंग सां। बल्कि ना तू ए मांगे है 1.5 लाख रुपये। 2 लाख रुपये थे गेहूं के, वह भी आपका खत्म करवा लिए। बाबू, होगी गलती और बालकां पे हो भी जाया करे। तो देखो तुम के देखिए कितनी सूधी बनाई भी आ। उस टाइम तो कही दोनों ने दबोच लूंगी। ये बच ले, खुद बच ले, खसम नै बचा ले। हाँ, ये कड़े गई मरोड़ तेरी। बाबू, बोली बक बक। इब ये उलाहने दोगे, अक किमे राह घाट भी घालोगे? उलाहने लेण आले तो काम कर रखे हैं इसने, तेरी बंदड़ी ने। अरे एक दिन तन्ने फोन कोन करया मेरे धोरै कद्दे भी। बेरा बाबू। एक दिन कहंदे थारा इसी बात होगी, और हम इसके रोज ही सुणन लाग रे। अरे बस से पाणी प्याओ थी बेटा, म्हारा तो जीणा ही गंदा कर रख्या था। तो ये के करणा है? मैं जेल में चला जाऊंगा, फिर ठीक रहेगी? तेरे लक्षण हैं जेल में जाण के, बिक जा, अर गेल इसने ले जिए, हमें के करांगे इसका? ठीक सै तो माँ, इब मैं किमे कहंदा भी कोनी तन्नै। न्यू कर स्याणी, अपना बैग ठा ले, तन्नै तेरे घरां छोड़ दूंगा, अर मेरा तो जो होणा वो बेरा है। माँ, सोच ले किमे। माँ के सोच ले, तन्नै सोची थोड़ी बहुत भी? सारी हाण छाती पर चढ़ के नाच्या करती तू। हाँ, इतने इतने रुपये भरे जावे के, जमीन जायदाद बेचोगे नी, जद पेंडा छूटेगा। अर हम तो म्हारी बोरा भी नी बेचण द्यां, थारी बेचो अर कर्जा तारो। काली जबान की सै जम्मा, पहली कह दी बेच दो सब किमी। हाँ, बिकवा के तो छोड़ेगी। देख कितनी सूधी बन रही है। ना, भाई। बहुत अच्छी है। आ गया रे तू? आ भी गया। आए ना। तड़के का रहा, बोलता ए कोनी, किस्से गैल है? बोलण का। बोलण जोगा तो कोनी, काला मुंह हो रहा। कोई बात कोनी भाई, यो अपणे पैरां पे कुल्हाड़ी तो मन्नै खुद नै ही मार राखी है। अर वाए बात सै, भीड़ पड़ी में तो अपणे भी साथ छोड़ दे हैं। अर इब उम्मीद के है। अर तू के सुणै खड़ी खड़ी, और बेइज्जती करवाणी रह रही है के? ठा ल्या बैग। अरे फिर मामला के है यार, मेरे तो किमे बातचीत बताओगे, कौन बेइज्जती करे, किसकी करे है? मैं बताऊंगा मामला। हाँ। 40 लाख का तो घोटाला करके आ रहा है, अर नौकरी तो सस्पेंड कर दिया, अर जो 40 लाख नहीं भरे तो जेल में जाओगा। हम ही कोन देवां 40 लाख। क्यों? क्यों दे? म्हारे ती कह दिया इसने, लग गया पाछे, एक जोड़ी जुतिया की भी कोन लिया मेरी। तो बाबू किसी बात करण लाग रहा, बड्डा स्याणा होके ना, एक बात तो 40 लाख रुपये भरने हैं तो आपां नै भरने पड़ेंगे ही। क्या खतरा है? क्यों भरने पड़ेंगे? हम कोन दे म्हारी जमीन, आपकी बेच अरे, तेरे तो मुंह में तो यार रोटी भी खोस लिया करती, तू आज इन खातर रुपये देण तैयार हो गया। एक बात बताऊं के माँ, भाभी तो दूसरे घर में रही है, यो मेरा भाई सै, मेरा भाई नै जेल में कोना जाण दूं। बाबू मेरे हिस्से की बेच दे जमीन तू। क्या खातर बेच दे? मैं जमीन का काणी तेरे आई थी, और जमीन बेच दे, मैं क्या करूंगी फिर तेरे? तो बेचांगा, झोला ठा के चली जा, रांड मन्नै कोना जरूरत है। हाँ? भाई। भाई, भाई किस तरह एक नू के बोल रहा है तू? तो बाबू बात सही है, नू बता बेइज्जती अपनी नहीं होगी, ठीक है, इस पर गलती होगी, तो इब आपां अगर इस गलती का नहीं सुधार करांगे तो कुकर पेंडा छूटेगा? ये रुपये उतर दे नी, फिर आंख दिखाओगे दोनों के दोनों। हाँ, तो हाँ। कोन्या है। प्रदीप, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। मेरे याद आवे है वो दिन, जिस दिन तू रोटी खाण लाग रहा था उड़े बैठा, अर मन्ने बड़े बड़े बोल बोले थे, अर आज म्हारे ऊपर मुसीबत आ रही है। अर उस टाइम पे देख, सारा परिवार नाट गया था, अक जाओ जेल में, लिकड़ जाओ इस घर तै। अर तू नू कहवै है, मैं साथ दूंगा, क्यूकर तारांगे तेरा एहसान हम? देख लिया इब, भाई है ना, दूसरी बाजू हो है, अर फिर तन्ने के करया उरे? भाभी, इसी किमे बात कोना माफी मांगण वाली। ना, मैंने बहुत बड़ी गलती करी है। अर बेबे, देखियो कदे यो इब तो इस मामला नै हम ही सुलझा देंगे, अर कदे तड़के फिर म्हारे ठोकर मारो, हम ही दलिया में पावां। हाँ, ये बात है, धोबी का कुत्ता घर कान घाट का, जमीन भी बिक जाएगी अर फिर तम तो नौकरी आले रह जाओगे। हाँ, उस दिन सही कहवै थी तू, घमंड तो किसे का भी कोनी रहा, अर मन्ने जो नौकरी का घमंड करया है ना, शायद उसे का परिणाम म्हारे स्यामी आया है। यो नौकरी भी चली गई अर 40 लाख भी भरने पड़ेंगे। भाभी, मन्ने तो एक कहावत सुनी है, बाबू, मैं ज्यादा बताया करदा, ढलदी फिरदी छाया अर गोद जमाया धन माया, माया। किसे की कोनी हुई। हाँ। या आज उरां नै है, काल नै परली साइड भी जागी। कोई बात कोनी, आज अपणे ऊपर संकट है, सारे मिलजुल के नै संकट तै बाहर लिकड़ांगे अर उल्टे फिर वहीं दिन आ जाएंगे। ठीक सै बेटा, मैं आढ़ती पे ले आऊंगा इब तो पिस्से। बाबू, आढ़ती तै बात कोना मानना है। ठीक सै, आढ़ती नै डबल ब्याज लगावेगा। आज एक किल्ला बिकेगा ना, तेरे को दो बिकेंगे। इस तै आच्छा ना आज ए बेच दो। जो टिब्बा आली जो दो किल्ले है ना, वो दोनों किल्ले बेच दे, 40 के बैठेंगे वे। ठीक सै बेटा, मैं कर लूंगा अभी व्यापारी गेल्यां बात। हाँ। वो प्रॉपर्टी का काम करे भाई। कोई दिक्कत है कोनी, 5 दिन में सारे रुपये भर जाएंगे, जेल में जाने की कोई जरूरत ना है। ठीक सै। तो भाई राम राम सारयां नै। हमने या कहानी देखी, घमंड तो भाई किसे का भी कोनी खटाया। बड़े बड़े देवी देवता चले गए, और इस सृष्टि पर जो भी रहण लाग रहे बड़े बड़े माणस, उनका भी घमंड चूर चूर होया है। तो भाई समय नै देख के चालो, अगर आज म्हारे धोरै कामयाबी है, दूसरा म्हारा भाई कमजोर है, उसके धोरै कामयाबी नहीं है, तो म्हारा फर्ज बणै है कि हम उसकी मदद करां, ना कि हम उसकी दूणे ताने देवां। वा बहुत गलत बात है। नू कहा करें, इंसान की पॉजिटिव भी और नेगेटिव भी, दोनों बातां नै यो विधाता देखै है, समय भी परखै है। और समय नै चलदा फिरदा रहा करै भाई, किसे का गुलाम नहीं रहेगा यो। यो है ना अपणा हिसाब तै चालेगा, कदे कोन सोचा मैं काबू कर ल्यूंगा, यो काबू किसे के नहीं आवेगा। जिस तरह म्हारी गेल्यां बणी है, न्यू थारी गेल्यां भी बण सकै है। तो इस तरीके तै मत चालो जिस तरीके तै म्हारे आले चाल रहे थे। न्यू चालो कि काल नै अगर मुसीबत आ जाए तो सारे साथ खड़े रहो हैं, उससे एक परिवार भी बणै है, रिश्ते भी जुड़े हैं। तो इसी के साथ भाई जय हरियाणा, जय हरियाणा।